अगर आप भी चाहते हैं कि दीवाना म्यूजिक का ऑडियो वीडियो आप तक पहुंचे तो हमारा चैनल सब्सक्राइब करें, साथ में घंटी दबाना ना भूलें। अभी आप सुन रहे हैं दीवाना म्यूजिक को शानदार प्रस्तुति। अभी लचुआता ठोपे ठो स्टूडियो रिकॉर्डिंग सेठ दीवाना का दोबारा। अभी लचुआता ठोपे ठो ठोपे ठो ए भौजी राती के डलल हुको बन तेल। अभी लचुआता ठोपे ठो ए भौजी राती के डलल तुको बन तेल। अभी लचुआता ठोपे ठो ए भौजी राती के खेललू को बन खेल। अभी लचुआता ठोपे ठो DJ Sumit Satish ठोपे ठो ठोपे ठो स्टूडियो रिकॉर्डिंग सेठ दीवाना का दोबारा। ठोपे ठो ठोपे ठो तोहरा लहंगा से चुअता पानी हो, रात लागता भइल बा गजन हो, रात लागता भइल बा गजन हो। तोहरा लहंगा से चुअता पानी हो, रात लागता भइल बा गजन हो। कैसे खेललू तू रात में हहू वाला खेल। अभी ले चुहुआता ठोपे ठो ए भौजी राती के डललू तू को बन तेल। अभी ले चुहुआता ठोपे ठो ए भौजी राती के खेललू खुसजिया पे खेल। अभी ले चुहुआता ठोपे ठो DJ Sumit Satish ठोपे ठो ठोपे ठो स्टूडियो रिकॉर्डिंग सेठ दीवाना का दोबारा। नीतीश निराला तो हबे डायरेक्टर हो, काम करे में करे ना कमी हो, काम करे में करे ना कमी हो। नीतीश निराला तो हबे डायरेक्टर हो, काम करे में करे ना कमी हो। शंभू डॉक्टर हो, शंभू डॉक्टर से चलेला तोहरो चक्कर। अभी लचुआता ठोपे ठो ए भौजी राती के डललू तू को बन तेल। अभी लचुआता ठोपे ठो ए भौजी राती के खेललू